तनमन साफ़ यूट्यूब चैनल जा मोअज़्ज़िज़ नाज़रीन अस्सलाम वालेकुम। हज़रत शेख सैदी शिराज़ी रहमतुल्लाह अलैह हिकु मशहूरु सूफ़ी बुज़ुर्ग थी गुज़रियो आहे। शेख सैदी शिराज़ीअ जा ॿ मशहूरु किताब गुलिस्तान ऐं बोस्तान शोहरत जे बुलंदीअ ते पहुचंदड़ किताब आहिनि। उन्हनि ॿिन्ही किताबनि जी अहमियत ऐं मक़ाम जो अंदाज़ो उन मां लॻायो त उहे ॿई किताब मदारिस अरबिया जे निसाब में दाख़िल आहिनि। यानी त जेको बि शख़्स कंहिं मदरसे में आलिम थियण लाइ दाख़िल थींदो आहे त उनखे शेख सैदीअ जा उहे ॿ किताब बि पढ़ाया वेंदा आहिनि। उहे आलिम थियण जे कोर्स में शामिलु आहिनि। अगरि ॻाल्हि दिलि जी कजे त उन में को बि शक न आहे त उन्हनि ॿिन्ही किताबनि जो अखर अखर सिट सिट हिकु अनमोल ख़ज़ानो क़ीमती सरमायो हीरनि मोतियुनि जी हिकु अहिड़ी खाण आहे जंहिंखे हासिलु करे इंसान ईमानी तरह, इख़लाक़ी तरह, तरबियती तरह, इल्मी अकुली शऊरी तरह मालामाल थी वेंदो आहे। शेख सैदीअ फ़ारसीअ में काफ़ी हिकायतूं ऐं शेर लिखिया। उन्हनि हिकायतुनि ऐं शेरनि जे ज़रिए हुन न सिर्फ़ु अवाम खे पर बादशाहनि हाकिमनि खे बि ज़िंदगीअ गुज़ारण जा तरीक़ा सम्झाया ऐं इहो ॿुधायो त कहिड़ी तरह अदुल ऐं इंसाफ़ सां ज़िंदगी गुज़ारींदो त कामयाबु थींदो। हज़रत सैदी शिराज़ी रहमतुल्लाह अलैह जे मुख़्तसर शेरनि ऐं हिकायतुनि में तमामु वॾी हिकमत ॾाहप लिकल हूंदी आहे जेका तमामु घणे पुरलुत्फ़ अंदाज़ सां मुआशिरे में इस्लाह जो कमु ॾींदी आहे। शेख सैदीअ जे इन्हनि ॿिन्ही किताबनि गुलिस्तान ऐं बोस्तान जा दुनिया जे काफ़ी ॿोलियुनि में तर्जुमा थी चुका आहिनि। इन्हनि किताबनि जी अहमियत ऐं अफ़ादत खे मदे नज़र रखंदे असां खे आगाही ॾींदे ख़ुशी महसूसु था कयूं त असां शेख सैदी जे इन्हनि ॿिन्ही किताबनि गुलिस्तान ऐं बोस्तान जे हिकायतुनि खे शेरनि खे ऐं नसीहत जे नुक़्तनि खे पंहिंजे यूट्यूब चैनल तनमन साफ़ जी ज़ीनत बनाइण जो इरादो कयो आहे। अव्हां खे वक़्तनि बे वक़्तनि इन्हनि ॿिन्ही किताबनि मां हिकायतूं, नसीहत जा नुक़्ता ऐं शेर पेश कंदा रहंदासीं। अॼु उन सिलसिले जी पहिरीं हिकायत अव्हां जे ख़िदमत में पेश करे रहिया आहियूं जंहिंजो नालो आहे शींहं ते सवार दुरवेश। त अचो हलूं था शेख सैदीअ जे नसीहत भरी हिकायत जे तरफ़। शेख सैदी बयानु थो करे त आउं गीलान जे भरिसां रूदबार शहर में हुउसि। उते ॾिठुमि त हिकिड़ो माण्हू चीते शींहं ते चढ़ियो थे आयो। हुन खे ॾिसी आउं ॾाढो डिॼी वियुसि ऐं दहशत चढ़ी वियमि जो अॻिते हलण जो सत लिङनि में न रहियो। मुंहिंजी बीही रहियुसि। होॾां शींहं सुवार वात ते हथु ॾेई मुरकंदो पियो आयो। मूंखे सुञाताईं ऐं चयाईं, ए सैदी, मूंखे ॾिसी मतां अजब करी। तूं बि अलाह जे हर हुकुम आॾो कंधु झुकाए को बि गुनाह न करे त ॿी मख़लूक तुंहिंजी ताबेदारीअ खां कंधु न कढाईंदी। तनमन साफ़ यूट्यूब चैनल जा मोअज़्ज़िज़ नाज़रीन, शेख सैदीअ हिन नंढड़ी हिकिड़ी हिकायत में केॾो न वॾो नसीहत जो सबक़ु ॾिनो आहे त जेको बि इंसानु अलाह तबारक व तआला जलशानो खां डिॼंदो आहे त पोइ उनखे दुनिया में कंहिं ॿिए खां डिॼण जी ज़रूरत महसूसु न थींदी आहे ऐं जेको इंसानु अलाह खां न डिॼंदो आहे उनखे पोइ दुनिया जे काफ़ी शयुनि खां डिॼण जी ज़रूरत पवंदी आहे। इन तरह जूं काफ़ी हिकायतूं वक़्तनि बे वक़्तनि इंशा अल्लाह अव्हां जी ख़िदमत में पेश कंदा रहंदा।